भाई राजेश लाग्या पीछे मौज होगी। या बात तो सही कहे बेबे। राजेश? हाँ। कित जा है? ड्यूटी पे जाऊँ हूँ। इबे के ड्यूटी का टाइम हो गया? हाँ, इब गर्मी आ गई ना, ऑफिस का टाइम चेंज हो गया। पहले 9:30 का था, इब 8:30 का होगा। ठीक सै भाई, मैं न्यू कहूँ था, पहले मन्नै तेरा रिश्ता कोनी लिया, क्योंकि कोई ढंग का आदमी कोनी मिल्या। अर इब बढ़िया माणस ठहरया है, तेरा एतराज नहीं हो तो यो रिश्ता ले ल्यां। पिताजी, आज तक मैं तेरे फैसले के खिलाफ गया हूँ? जड़ै भी तू रिश्ता देखेगा, जिस घर में भी देखेगा, मन्नै मंजूर सै। ठीक सै तो। ठीक सै, जाऊँ हूँ मैं। ठीक सै, खुश रहे। कर लूँ बात फिर? कर ल्यो बात, मन्नै के एतराज है, जब छोरा नै हाँ कर दी। भाभी, सही हो जाएगा, तन्नै भी आराम मिल जाएगा, बहू आ जावेगी। हाँ, बुढ़ापा में सुख हो जाएगा हमनै। चालूं नै, चाय बना के प्याऊं। और आपनै उरै ल्या दूं के? हाँ, ल्या दिए। ठीक सै। इतनी नाराजगी, और वो भी अपनी गुंजन तै। जनाब, किमे तो कारण होगा इस नाराजगी का। कारण का तन्नै के बेरा कोनी गुंजन। वो भी टेम था जब तू पूरे 7 घंटे मेरे तै दूर ना रह सकै थी, अर आज पूरे 7 दिन बाद मिलण आई है। नाराज भी ना हूँ? तो जनाब, आजकल मैं घणी बिजी चाल रही हूँ। इसा कौन सा बिजनेस छेड़ दिया जो बिजी रहण लाग गी? जूडो कराटे क्लब ज्वाइन कर रख्या है। Judo karate? ओ, समझ गया। शिक्षा में खेलां का महत्व। खेलां में सर्टिफिकेट हासिल करके नै बढ़िया सी नौकरी लागणा चाहवै है। ना, मेरी सोच अलग है। मेरी सोच के हिसाब तै एक औरत नै किसे भी क्षेत्र में किसे भी आदमी तै पीछे नहीं रहना चाहिए। मन्नै या आपकी सोच बहुत बढ़िया लागी। चाल, इस सांझ नै आपां एकांत जगह में बितावांगे। दुनिया के शोर शराबे तै दूर, जब दो प्यार करण आले एकांत में बैठे हों, ये डूबता होया सूरज अपनी सोने जिसी किरणां नै बिखेरते हुआ कितना खूबसूरत लागै है ना। इसा लागै है जणु अपने तै कहण लाग रह्या हो कि मेरे डूबते तम भी अपने प्यार में डूब जियो। गुंजन, सूरज एक जगह डूबै है ना तो दूसरी जगह लिकड़ै भी है, पर आज यो सूरज मेरे ती अलविदा कहण का नाम नहीं ले रह्या, बल्कि मन्नै तो आमंत्रित कर रह्या है कि आ राजबीर आ, आ तन्नै मैं उस जगह ले चालूं जड़ै मैं रोशनी करण जाण लाग रह्या हूँ। या तेरी पहेली भरी बात मेरी समझ में कोनी आई। तू के कहणा चाहवै है? साफ साफ बता। गुंजन, वास्तव में बात या है, मन्नै कुछ दिनां खातर दूसरे देश में जाणा पड़ेगा। क्यों? कंपनी की नौकरी करां हां, ड्यूटी तो निभाणी ही पड़ेगी। यो के, तेरी आंख्यां में आंसू? जै तन्नै मेरा विदेश जाणा अच्छा ना लाग्या ना, विदेश जाणा कैंसिल, मैं नौकरी छोड़ दूंगा, पर मेरे पै तेरे आंसू ना देखे जां। ना ना, या तो तेरी तरक्की की खुशी है जो आंख्यां तै छलक पड़ी। आप बेचिंत होकर जाओ, मैं ना रोऊं। ठीक सै तो, मन्नै एयरपोर्ट ती छोड़ण जाओगी तू? किस टाइम की फ्लाइट? आज रात 9 बजे की। बेटी, आज तेरे चेहरे में तेरी माँ की झलक दिखण लाग रही है। जी ढाल वा छोटी छोटी बातां पर नाराज हो जाया करती ना, तू भी उसी दिखे है। फेर राजबीर तो नौकरी के सिलसिले में विदेश जाण लाग रह्या है, थोड़े दिन में उल्टा आ जाएगा। मेरी सामू मत बनावै। फिर पापा, आप क्यों जाण लाग रहे हो? कोई अंडरग्राउंड मामला है। दिल्ली तै कर्नल साहब का फोन आया है, एक ज़रूरी मीटिंग है, झट ही जाणा पड़ेगा। कब तक वापस आओगे? बेटा, वो तो उड़ै जाए पाछै बेरा पाटेगा। उस पाछै एक काम और है मन्नै ज़रूरी, तो शायद 3-4 दिन तो लग जांगे। 3-4 दिन? पापा, इतने दिन मैं क्यूकर रहूंगी दूर आप तै? इब बालक थोड़ी रह रही सै तू, बड्डी हो ली, अपणा ध्यान अपणे आप राख सकै है। मैं आ जाऊंगा। ना पापा, मत जाओ ना। बावली बेटी, देश की सुरक्षा का मामला है, जाणा तो पड़ेगा। जल्दी आ जाऊंगा मैं, हैं? मत जाओ ना पापा। जिद मत लगाया कर किसे चीज की, फोन कर लूंगा पहुंच के। पापा। बेटा, वार हो सै। चाचा नमस्ते। ए गुंजन, आगी बेटी? साची बूझै ना, तो मैं तन्ने याद करूँ था। के बात चाचा? मैं नैना तेरे धोरै आवां थे शादी का कार्ड देण खातर। परसों ब्याह है नैना का। नैना का ब्याह? और अंकल, इतनी जल्दी? बेटा, मैं भी न्यू चाहूँ था अक नैना पहली अपनी पढ़ाई लिखाई पूरी कर ले, अपने पायां पे खड़ी हो जा, लेकिन उसके सासरे की जिद थी अक शादी जल्दी हो। फिर बेटा, मन्ने भी न्यू सोची, अक बेटी किसी घर में रही है, आज नहीं तो कल ब्याह तो करना ही है, या सोच के मैं मान गया। वा है कित अंकल? भीतर है बेटा। गुंजन, के हो गया? हो के गया? पहले तो बड़ी बड़ी डींगें हाँक्या करती कि पहला मैं तेरा ब्याह करूंगी, फिर अपने बारे में सोचूंगी। ये गलत बात है। राजवीर भी विदेश चला गया और पापा भी दिल्ली चले गए, और इब तू मन्ने छोड़ के चली जाएगी। गुंजन, तू अमीर बाप की बेटी है, तू अपनी मनमानी चला सकै है, अर मैं गरीब बाप की, मेरी कड़ै चालेगी। अर जै फिर भी तू इस रिश्ते तै नाराज है ना, तो मैं रिश्ता तोड़ दूंगी। तू बस एक बार मुंह तै बोल। अरे ना पागल, मैं तो मजाक कर रही तेरी गैलां। साची पूछे ना, तेरे ब्याह की जितनी मन्ने खुशी है ना, इतनी तो किसे ने भी कोनी। ना, मन्ने ना लागता कि तू खुश है, क्योंकि तू आई ना, तेरा चेहरा मुरझाया होया था। ना तो तू हमेशा खुश होकर आया करे मेरे ते मिलण खातर। बता, के बात है? ना, वो तो तन्ने लागे है। मैं तेरी शादी में वो रंग लगाऊंगी कि सारी दुनिया देखती रह जाएगी। बस, तू मेरा साथ दे जा, रंग तो अपने आप ही लाग जावेंगे फिर। मैं तेरी गैलां हूँ। अच्छा, नू बता, कपड़े रेडी करवा लिए सारे? कपड़े के, ये सूट लेके आई थी आज, सिमवाने गेरने हैं, कोई चालता ए कोनी मेरी गेल। तू चालिए। चल तो फिर फटाफट डाल। डिजाइन सोच लिए सूटां में के के करवाओगी? उनमें तो तू ए माहिर है, तू ए बता सके, तन्ने तो बेरा है। सादी सिंपल सी हूँ, जिसा दे दे उसे पहन लूँ मैं तो। मैं तो एक्सपर्ट हूँ। और जी, ठीक ठाक आ गए ना? कोई दिक्कत तो नहीं हुई आण में? कोई दिक्कत कोनी हुई। चलो, और सारा काम तैयार है? अच्छा, के करण लागे? वो पंडित जी बाट देखै है, न्यू कहै वार हो है। चल बेटा, हाँ। ठीक। चौधरी साहब, चलो। कित चालां? जो बात खोली थी, वा तो पूरी कर दे। अच्छा। लो। पूरे हैं? ना जी, 1 लाख है। बात 2 लाख की हुई थी। चौधरी साहब, बहुत मुश्किल से ये रुपये कर पाया हूँ, और आप चिंता ना करो, मैं 15-20 दिन में बाकी रुपये पहुँचा दूंगा। जयप्रकाश, मैं नगद में उधार कोनी करया करूँ। मन्ने तो न्यू सोची थी, रुपयां के सेती तू मोटरसाइकिल देगा, तन्ने तो साइकिल भी ना दी, तन्ने तो मेरा दिमाग खराब कर दिया। वो तो तन्ने आधे रुपये पहला दे दिए थे, जब मैं बरात लेके आ गया। इब तू पीसे पूरे करदा हो, तो फेर ए छोरा बैठेगा, ना तो मैं बरात उल्टी लेके जाऊँ हूँ। ना चौधरी साहब, इसा जुल्म ना करो। अगर यो काम हो गया ना, तो मैं गाम में किसे ने मुंह दिखाण जोगा नहीं रहूंगा। फिर मैं क्या करूँ इसमें? मैंने ठेका ले रखा है के तेरा? मेरी बेटी जीते जी मर जाएगी चौधरी साहब, मैं आपके पाँव पकड़ूं। मेरे पाँव पकड़ने की जरूरत ना सै, ठीक सै? जो मैंने कह दी ना, मेरी जबान पत्थर की लकीर है। इब तो बरात उल्टी लेके जाऊंगा। चौधरी साहब, न्यू ना करो, मेरी इज्जत का क्या होगा? अरे, इज्जत उसकी होया करे जो वादा पूरा करे, तेरे जैसे भिखारियां की नहीं। मैं पाँव पकड़ूँ आपके, हाथ जोड़ूँ हूँ, ये फेरे हो लेण दो। मैं एक पाई भी कोनी रखूँ आपकी, 100 रुपये चुका दूंगा। ये तेरी इज्जत है? ठोकरां में रुलदी हांडै है। अब बरात उल्टी लेके जाऊँ हूँ। चौधरी साहब। चल बेटा, तेरा ब्याह इस घर में कोनी होवै, तेरा ब्याह मैं इसते भी अच्छा घर में करूंगा। के बात होगी इब? नंगड़ सै, किमे लेण देण सै नहीं इनके। ठीक सै तो चलो फिर। इसा जुल्म ना करो बहन जी, मैं थारे पाँव पकड़ूँ। चौधरी साहब, न्यू ना करो, मेरी बेटी जीते जी मर जाएगी। तम भी सोचो, जिस बेटी की बरात चल जाए, उस बाप पे के बीतता है। जा नै नंगड़ किते का, घर में तो मूसे कुल्लाबादी करे है, रिश्ता जोड़े मारता यो। चलो। नैना, तेरी बरात उल्टी चली गई। अर चाचा के इस बात का बहुत सदमा लाग रहा है। वो गुमसुम हो रहे हैं, किसे तै कुछ बोलते ही कोनी। बाबू, बाबू, बाबू। बेटी, मन्ने माफ कर दिए, तेरी बरात उल्टी गई। बेटी, मेरी एक ही इच्छा थी, अक मैं इन हाथां तै तेरा कन्यादान करूं, लेकिन मैं अपना धर्म नहीं निभा सक्या। बाबू, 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 अखिल, बाबू, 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 इस दुख के संसार में तू मन्ने किसके सहारे छोड़ के चला गया? तेरे अलावा मेरा था ही कौन? बाबू, बाबू। गुंजन, मैं जिम्मेदार हूँ मेरे बाबू की मौत की। मन्ने मेरे बाबू की जान ले ली। मेरे बाबू की मौत का कारण बन गई मैं। बाबू। दहेज के भूखे लालची भेड़ियों ने चंद कागज के टुकड़े खातर एक शरीफ इंसान की जान ले ली। कसम है मन्ने अपने बाप समान अंकल की, मैं इनकी मौत का बदला लेकर रहूंगी। जिस प्रकार मनुष्य पुराणे वस्त्र त्याग कर नए वस्त्र धारण करता है, उसी प्रकार आत्मा पुराणा शरीर छोड़कर नया शरीर धारण कर लेती है। नैना। बस लाडो, रोवै ना। तेरा अंकल आ गया ना, मैं भी तो तेरा धर्म का बाप सूं ना बेटा। हाँ नैना, अर मैं तेरी माँ। बेटी, मन्ने आज बहुत घणा पछतावा सै अक मेरी गैर हाजरी में इतना बड्डा हादसा हो गया। जै मैं बाहर ना जा रहा होता ना, तो मेरा भाई आज के दिन जिंदा होणा था। मेरे दोस्त ने मैं मरण ना देता। किसे ने दोष देण का के फायदा अंकल, मेरी तो किस्मत ए माड़ी है। बेटा, जब तक जयप्रकाश जिया करता, उसने कदे तेरे में अर गुंजन में कोई फर्क ना समझे। अर मैं आज नू चाहूँ, मेरे जयप्रकाश के बीच में भी तू कोई फर्क ना समझिए। मेरी बेटी सै तू। लाडो, चाल म्हारे घर ने, मैं तन्ने लेण आया सूं। लेकिन अंकल। अंकल नहीं बेटा, पापा। आज तो मेरी दो बेटी हैं, एक गुंजन, एक नैना। और पापा और बेटी के रिश्ते में लेकिन शब्द तो होता ही कोन्या। कुछ मत सोचे और कुछ मत बोले, मेरे घर चल बेटा। आना जाना लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा। करेगा जो भी भलाई के काम, उसका ही नाम रह जाएगा। आना जाना बहन की मौत का बदला लेकर रहूंगी। लगा रहेगा, दुख जाएगा, सुख आएगा, दुख जाएगा, सुख आएगा। गुंजन, इतनी रात नै के बात बेटी? सब ठीक तो है ना? पापा, मैं ब्याह करना चाहूँ हूँ। हाँ बेटी, हो जाएगा ब्याह, पर पहलां राजबीर नै तो आण दे। राजबीर तै नहीं, राजेश तै। उसे राजेश तै पापा, जिसका बाप नैना के घर तै अपने बेटे की बारात उल्टी ले गया। मेरी बेटी उन कसाइयां के घर नै जागी? तू होश में भी है, के कहण लाग रही है? आप बस मन्नै नू बताओ, आप धोरै उनकी मांग पूरी करण खातर बहुत सारे रुपये हैं या नहीं? किसी बात करै बेटी, तेरे सिवा मेरा कोई और है के जिस खातर मैं रपिये बचाऊंगा? अगर तेरा यो ही फैसला है ना, तो कोई दिक्कत ना है, तेरा ब्याह उड़ै होगा जड़ै तू चाहवै है। पापा, मैं शादी जल्दी तै जल्दी करना चाहूँ। हाँ, हाँ बेटी, तू चिंता मतना कर, मैं कल एक आदमी भेज के तेरे रिश्ते की बात पक्की कर दूंगा। इब सो जा, देख के टाइम हो रहा है। आप चाहे मन्नै बुरा ए बताइयो, आप भी जाणो हो, आज का टाइम में बाळक नै पढ़ा लिखा के कामयाब करण खातर कितने पापड़ बेलने पड़े हैं। सही कहो जी, आज का टाइम में बाळक कामयाब करणा कोई हंसी खेल कोनी। कप्तान साहब आपकी बेटी खातर सरकारी नौकरी लागोड़ा दामाद ढूंढै है। टिक्के में कम तै कम 5-7 लाख रुपये तो होणे चाहिए। लो जी चाय। आप तो जी 5-7 की बात करो हो, 10 लाख रुपये देगा, घर का सारा सामान देगा, टूम ठेकरी रहेगी अलग। हैं? 10 लाख रुपये दे देंगे? फिर तो म्हारी साइड तै रिश्ता पक्का है कती। लेकिन एक अड़चन है जी। अड़चन? हाँ जी, कप्तान साहब आपकी बेटी का ब्याह इसी ऐतवार नै करणा चाहवैं हैं। या तो कोई दिक्कत कोनी जी, म्हारा भामें आज रात का ब्याह कर द्यो जी। अच्छा, देखो तो जी, ये लड़की की फोटो है। फोटो का के देखणा है जी, हमनै तो खानदानी आदमी चाहिए थे, वो कप्तान साहब सैं। ले रे, तू देख ले। छोरी तो किसे परी तै कम कोनी जी, बहुत सुथरी है। कह दो जी, आ जाओ बरात लेके। चलो जी, पक्का समझो ना, मैं बता दूं। पक्का, 100 का 100। जा, खड़ी खड़ी के देखै, मिठाई लिया। इसे आदमी की तलाश थी मन्नै तो। मौसा जी, सेवा पाणी में कोई कमी तो नहीं रहेगी? ना बेटा, कैप्टन साहब के होंदे सिवांदे सेवा में कमी रह जाएगी? मौज हो रही थी, जो सोचा था ना, उस तै भी ऊपर सेवा हुई है। अच्छा, एक बात और जी, ये लो जी, वादे के मुताबिक एक चेक 10 लाख का, गुंजन के नाम। गुंजन के नाम? हाँ, हाँ, गुंजन इब तै मेरी बेटी है, ब्याह पाछै आपके घर की लक्ष्मी हो जाएगी। जै तम उसनै ठीक ठाक रखोगे, तो रपिये कढ़वा के आपनै दे देगी। पकड़ लो। ठीक सै। तो यो काम तो बहुत बढ़िया कर दिया। कोई ना, रुक जा। हाँ चौधरी साहब, किसे चीज की कोई कमी तो नहीं रहगी? सारा लेण देण पूरा हो गया ना? हाँ जी, किसे चीज की कोई कमी कोनी रही। आपने जो वादा करया था, वो पूरा कर दिया। फौजी आदमी हूँ चौधरी साहब, रूल रेगुलेशन का पक्का, लिखित में घणा विश्वास राखूँ हूँ। एक बै इस एफिडेविट पर साइन कर दो। यो के है जी? यो कोर्ट का एक स्टैम्प पेपर है जी, अर इसमें साफ साफ लिख राखी है, काल नै अगर मेरी छोरी नै तम अपणे घर में राजी ना राख सके, तो जितना भी मन्नै ब्याह में खर्चा लगा राख्या है अर जो रुपये कैश दे राखे हैं, वे ब्याज समेत मेरे तै उल्टे देणे पड़ेंगे। पढ़ण के लाग रहे हो? इसमें साइन करो। जब तक साइन ना करोगे ना, फेरे कोन्या होवै। लेकिन मन्नै अंग्रेजी तो कोनी आंदी। वो सब अंगूठा तलाश को सो। अरे दस्तखत तो कर देगा, हिंदी में कर दो। बता तो दिए मन्नै बात के बात सै। एक बात और बताऊं जी, फौज में घणी ए गोली चला राखी है, अर एक लाइसेंसी पिस्तौल मेरे घर में अलमारी में भी धरी सै। जै मेरी छोरी नै काल नै कोई दिक्कत आगी ना, तो सारे कुणबे नै लाइन में खड़ा करके गोली मार दूंगा। इस चीज का भी ध्यान राखियो। के सोचण लागे चौधरी साहब, इस मूड नै ठीक कर ल्यो। फेरे तेरे मेरे कारण रुक रहे हैं, जब तक हम ना जावांगे, जब तक फेरे थोड़ी होंगे। अच्छा। चलो मौसा जी, लेट ना करो। राजेश, एक बात है भाई, कल ब्याह की पार्टी बढ़िया दी। करनी है थी। ब्याह अपणा हो रहा है। ओ, कित मुंह ठाई चल आण लग रहा है? तेरी अदौलत ही थी, ये भी शेर का इलाका शुरू हो गया, उल्टा चला जा। बकरी, बचा सके तो बचा अपणे आप नै, तेरे कमरे में म्हारा शेर आ लिया है। शेर नहीं, बब्बर शेर। इस बात का तो इब्बे बेरा पाट जागा अक बकरी धोरै शेर आया है या शेरनी धोरै बकरा। आज अपनी पहली रात है, अगर मैं आप तै किमे मांगूं तो आप दोगे? मांग, तेरी खातर हूं मैं, के मांगै है? मेरे बाप नै आप तै इतना कुछ दिया है, आपनै के पसंद आया? यो अच्छा अजीब सवाल है। बहुत कुछ पसंद आया, जिस तरह यो बेड, यो गद्देदार सोफा, यो झूमर, और भी बहुत कुछ। आपनै दहेज का सामान तो पसंद आया, पर मैं पसंद नहीं आई। ले तो फिर बेड का मजा। के है? ले, गद्देदार सोफे का मजा। के है यो? और तेरी आरती उतारूं, हैं? ले तकिया। मना अपनी सुहागरात गैलरी में। खोल। Good night, sweet dream. आए बहू। ए उठ ले नै, को डाण होगी। के है? खड़ा हो। क्यों? या बकरी तन्नै अपणे घर के आगै जलील कोनी होण देवै। चल, बेड पे सो। खड़े हो ले तक आज। आए, के हो गया है? खोल दे। के सारी रात होगी, सोई कोनी तू? खोल दे, ना तो ये कुआड़े। माँ, माँ जी, राम राम। राम राम तो हो रही है तेरी, टाइम भी देख्या करो किमे, को ढाण हो रहा है बता। इतनी लाम्बी रात हो है, नींद पूरी कोनी हुई। अर वो लाट साहब इब तै ही सोण लाग रहा है। राजेश, अरे छोरे, तेरे मुंह पर तो सोजन आ रही है, क्या हो गया? बेचारे के सारी रात का जाड़ में दर्द सै, सोया कोन्या। आए, थोड़ा सेक टा कर देवर, आराम हो जाता। पकड़, प्या दे इसने। अच्छा। ठीक है माँ जी। क्यों जनाब, कर दी सिकाई? बहुत हो री सिकाई। राजेश है? हाँ भाई संदीप। क्या ज्ञान है भाई? बढ़िया है भाई। अच्छा काम नहीं करे रे तन्नै। अरे, के कर दिया मन्नै? इतना बड्डा घर में बरात गई है, अपना गाम में रुक्का पाट रहा है, इसी कदे बरात नहीं गई होगी। अरे भाई, सब कर्मा का है। भाई, कर्मा का तो है, पर इतनी बड्डी बरात में तेरा भाई की जगह कोनी थी के? अरे कती ए भूल गया रे तू तो। भाई, गलती होगी रे, तेरे ध्यान में ही कोन रही। अरे न्यू कह देंदा भाई, चालणा है। मैं के वाई बस खड़्या चालूं गाड़ियां में, के बैठ्या चालूं, के लेट्या चालूं रे। अरे दो ही रसगुल्ले खाऊं था, टेंट नै खाली कोनी करूं था। भाई, गलती होगी थी, एक बार कह थी, लाख में कह। चलो छोड़, कोई बात कोनी, भूल चूक ला ज्या करे, ब्याह में इसा काम हो है। क्यों घणा बिजी आदमी हो जे है, पर भाभी किसे का आई? के हो गया राजेश है? ना, बस कुछ ना, ठीक हो रही सै पाणी। को दुख दी, दाब दी के मन्नै? ना, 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 इसी कोई बात कोनी, सारा काम ठीक सै। भाई, मैं मजाक करूँ था इन बातां का, अर बुरा ना मानिए। ना, ना, बुरा के होता है? ठीक है। ठीक सै। वो तो सुथरे ढाल निमट गया हवन ब्याह। हाँ, हाँ, बस ठीक निमट गया भाई। को रोला रपटा तो नहीं आया होगा ना? ना, ना, रपटा के दस बढ़िया जमा काम हो गया, सही। बस आजकल के है, घूंट मार ले हैं, कल की मारन लाग जे हैं, रोले कर ले हैं। ना, ना, एक आधा नै पी है, बाकी घणे कोनी। जब संभालनी हो ना बरात नै, चूं भी कोनी हो भाई, जिस तरह जाओ ना, इस तरह आओ है। वो तो इनाम लेके आए हैं बढ़िया बरात का। बस तो, ओड़ा भी न्यू होगी, फलाना का बरात आई थी उस गाम में तो, इसी बढ़िया बरात थी, और अपने गाम की भी वाई बात सै बड़ाई हुई है। बाकी तू चिंता ना कर, तेरी पार्टी करूंगा भाई, वा तो गलती होगी, वा होगी, ठीक सै? चल कोई बात कोनी, तू कदे पार्टी कर लियो, उसे दिन तैयार पाऊंगा मैं। तो कदे टोक लियो भाई, उस दिन मैं तैयार सूं, ठीक सै? पर भाभी का मुंह तो दिखा दिए। मुंह दिखाई घालनी पड़ेगी भाई फिर। अरे घाल दूंगा, चैन घाल लूंगा चांदी की। भाई ठीक सै, तन्नै तो निकली भी पार्टी दूंगा, आजा। चल।